सो जोहार गाइस, सबके दिल से स्वागत है हमारे यूट्यूब चैनल में। और मोर नाम है के दीपक और तुनी के जे मैं बता रहा हूँ कि हमारा हाफ वीकेंड के हमें मतलब कि कैसे बिताएला, जे तुनी के लास्ट वीडियो में देखने मिल रहे हैं। तो आज भी हमारे कोनो उसने प्लानिंग रहे, लेकिन आज घर में क्यों भी संग मौजूद ना है। गाँव बाहर फुटबॉल खेला चले थे, मतलब कि भागनो बड़ी में, तो सो पूरा टीम ही वहाँ जाके गायब है। तो मुझे जिसने घर में बैठ रहो अब बोरिंग लगे थे, तो मुझे भाई को कॉल कर ला, का नाम है नितेश। तो मुझे कॉल कर ला कि तो का करे थे इसके, कि मैं कहलो कि बस घर में इसने बैठल रहो, बोरिंग लगे थे। तो बस अलग मोटी ना कहला कि चल कोनो व्लॉग बना, मतलब कि जस्ट कोनो scenes, cinematic shots तो नहीं के दिखा करके। सो वो अलग एक हम निकलो जस्ट घर से। तो सो जिसने घर से निकल लिया हम अभिषेक के पाली, तो उगा हम इनके आधा रास्ता स्कूटी में छोड़ दिलक। तो तूने हमार लाइन का व्यू देखा। Look like a guy, you can treat me right. Boy, take a chance when you meet me right. I could be the best thing in your life. हमार गांव कर भीतरे का सबका से मेन चौक, जे तूने के आगे दिसे थे। हम इनके का से राइट जाए रहे, मतलब कि मैदान बटे और गोदाउन बटे। सो हम इन बस चलते चलते गाना गुनगुनाते रही। दिल तोरे में गड़ गेलक गोरिया, दिल तोरे में गड़ गेलक गोरिया, पिंधले। और तूने जे राइट साइड में देखे था से एक स्टाफ क्वार्टर्स और हम इन बस गोडाउन पे गेली। गोडाउन में सुभाष निकर टी फैक्ट्री, जे तूनी के लेफ्ट साइड में दिखे थे और तूनी कर व्यू देखा। पिंधले जब छापा साड़िया, तोके देख के दीवाना भेलो रे। और ये है कि सुभाषनी T estate cultural ground, जहाँ सब चीज़ का प्रोग्राम होएला, जैसे कि मेला, स्पोर्ट्स, मार्केट भी यहाँ लगेला। देख के दीवाना भेलो रे गोरिया, मार ले जब तिरछी नजरिया, तिरछी नजरिया। सो लास्टली हम इनके बिमल कर कॉल आलक। उगो कहला कि मैं भी ज्वाइन कर बुके के। तो हम कहले कि एकर में सोचे कर का बात है के चल। और कोइंसिडेंस का होला कि दोनों जन नितेश और बिमल एक ही रंग का ड्रेस पहन रहा है, तो उमन आपस में पहले झगड़ा होला, फिर लास्ट में शांत होला है। तो आज के जो क्लाइमेट रहे, मतलब कि जो वेदर रहे, तो तूने देख ही सकला कितना साफ रहे, एकदम क्रिस्टल क्लियर। शाम कर कुछ 4:30 बजत रहे जेकर हम इन घर से निकल ली और हम इनके तुलसा नदी बटे जाए रहे वहाँ कर ब्लॉग बना के ले। तो ओकर से पहले ड्यूटी छोटका नदी पार होके पड़ेला, जेके तुनी जोड़ा भी कह सकला। तो हम इन वहाँ से पार होली। और ई झोड़ा से पार होते होते हम इन कुछ सिनेमैटिक शॉट्स भी बना ली। ना हम इन प्रोफेशनल कैमरामैन है कि ना कोनो व्लॉगर है कि, तो बस ट्राई करी, तो तुनी बस इग्नोर करबा। तो ये है कि डुअर्स कर ब्यूटी और हमन के एकर कदर भी करे चाहिए, काहे कि सब जगह ये जो चीज़ है कि तूने जो देखा ला नेचर, मतलब कि इतना अच्छा वातावरण तूने के कहूँ भी नहीं मिले। नदी से हम इन कुछ 200-300 मीटर के दूरी पे रही और हम इन पुक्के वाला रही। तो हम इन बस कुछ हंसी मजाक करते जाते रही। हम इन जो वीडियो बनाईला as a nature lover, सो मैं बस इतना कहना चाहूँ कि नेचर और ह्यूमन, मतलब कि इंसान, हम इनके एक दूसरे से तालमेल मिला के चले पड़ी और हम इनके नेचर के हिसाब से ढलक चाहिए, काले कि हम इन नेचर के ऊपर डिपेंड है, ना कि नेचर हमारे ऊपर। और ये है कि इंसान कर अंत, मतलब कि हमार डेस्टिनेशन। आदमी के नहीं चाहिए के भी यहाँ जाए पड़ेला। से ले कहो ना संगी मैंने कि लाइफ में ईगो और घमंड लेके ना चलबा। काहे कि अगर तुनी दुनिया छोड़ के जाबा होले अपन संगे कोनो भी लेके जाके नहीं सकबा। सो फाइनली हम इन नदी पे गेली, तुरसा नदी, और यहाँ का जे तुनी नज़ारा ऐसे के देखा। हम इन बस तीन जन आली और हमर ग्रुप कर आधा आदमी मन आग नहीं सकलाए, काले कि उमन नहीं फ्री ना खाए। मतलब कि जैसे मैं तुनी के स्टार्टिंग में बता रहा हूँ, फुटबॉल खेला हुए थे भानो बड़ी में, तो उमन मैच खेले जाए, तो उमन का कुछ मतलब कुछ सांग मन से पहले आ रही हमें नदी जे हम इन्हीं ब्लॉग बनाकर बारे में डिसाइड कर ली। तो कुछ दिन पहले कर वीडियो क्लिप मैं तुनी के देखा था, जहाँ हम इन चार जन सांग मन, मोय, बिमोल, प्रहलाद, उदय, हम इन कुछ दिन पहले नदी आ रही और नदी के किनारे में बैठ के हम इन अपन 1 घंटा स्पेंड कर ली, जहाँ हम इन जाके डिसाइड कर ली कि तुरसा नदी का एक ब्लॉग बनल जाए। सो ओके, कंटिन्यू करे। हम इन तीन जन आली, मोय, बिमोल और नितेश, और जो हमार सुंदर तुरसा नदी है के जेगो जल्दापाड़ा नेशनल पार्क के टच होके जाला, तो इकर भी मैं कुछ सिनेमैटिक्स शॉर्ट्स बना हूँ, तुनी इके भी एंजॉय करबा। पैरों में पायल बजाते आबे रे, बजाते आबे रे, और से मिली ले गोरी नदी किनारे। हाथों में चूड़ी बजाते आबे रे, बजाते आबे रे, और से मिली ले गोरी नदी किनारे। नदी किनारे चल अब नदी किनारे। और इकर बाद हम इन चालक स्टार्ट कर ली। हम इनके जे नदी के किनार में जे बांध बनल है गांव के प्रोटेक्ट करे के लिए, तो ओकरे ऊपर हम इन चलित रही और हम इनके लास्ट तक जाए कर, काले कि हुआ कर व्यूज़ बहुत अच्छा होएला। सो आदमी मने कोनो एक ठो जगह में बेर बेर जाए के बोर हो जाए ना, लेकिन हमें नहीं होएला, काले कि हमार जैसन मानना है कि अगर कोनो तो जगह में जाबे बेर बेर भी, अगर तो अपन पॉइंट ऑफ व्यू अगर चेंज रखबे तो के वही जगह फिर से नया लगी। लाल चुनरी उड़ेला रे उड़ेला, हे गोरी रे, लाल चुनरी उड़ेला रे उड़ेला। अगर तुनी सांगमंगर भीरे हीरो बने के चाहबा तो मन तो के जीरो बना देबा। तो तुनी जैसन देखला मोर स्लोमो वीडियो में, मैं स्लोमो करो तो, लेकिन पूरा करके नहीं दिला है। कान में कम से कम 1 चम्मच पानी घुसा दिला, पूरा भिंजा दिला पानी से। लेकिन हम इनके शॉर्ट्स बहुत अच्छा अच्छा मिलक। एक ठो आदमी को मछली मार के नदी पार होते रहे, तो उसे के भी हम इन रिकॉर्ड करे सकली। और जस्ट तुरसा नदी कर मीन्स ईस्ट दिशा में, मतलब कि पूर्व दिशा में जे छोटका नदी तुनी के जे आगे बता रहो से को देखा, यहाँ के दोनों नदी को मिलेला, ओकर पीछे किस तरह से ओको जंगल बटे जाए के फिर तुरसा नदी में मिल जाएला। और चलते चलते हम इनके दुजन भाई मन मिल रहा है हमारे गांव कर, वो मन कुछ मछली धर रहा है बंसी से। तो देखा कितना नदी को जल्दापाड़ा नेशनल पार्क का सटल है, जहाँ कर व्यू भी बहुत अच्छा आवेला। शायद इमन मुके गरिया था, इमन के बहुत दूर चलवा तो तूनी बस इग्नोर करा और एंजॉय करा। कहीं तो के देखल देखल लागेला रे गोरिया, कहीं तो के मिलल मिलल लागेला रे गोरिया, कहीं तो के देखल देखल लागेला रे गोरिया, कहीं तो के मिलल मिलल लागेला रे गोरिया। एक नजर देख लेवे दे रे गोरिया, फिर तुहे चल जावे। तो फाइनली हम इन बांध कर आखिरी में पुग गेली और वहाँ पुग के तानी कोन मुँह मन चेहरा मन के धोआ ली, काले की सूट करते करते मैं बहुत गर्मा जा रहा हूँ। और वहाँ से हम इन रिटर्न के लिए वापस से, काले की यहाँ स्टे करे भी रिक्स है, यहाँ जानवर मन कर खतरा है। मुके लागे थे मन के भूख लेके शायद, काले की चले कर रफ्तारी मन कर बहुत स्लो निकला। तोरे दीवाना बन गेलो, प्रेम से का जोग देले देले। हम इनको। कुछ खाए का सामान लेके जा रही, मोमो, चाउमीन और टेढ़े मेढ़े और मैड एंगल्स और कोल्ड ड्रिंक्स रहे। सो हमें बस स्टार्ट कर दिले वहाँ पेट पूजा। बहुत देरी बतियाली, टाइम स्पेंड कर ली और खाए कर एंजॉय ले ली। ना तो ठिकाना मोर, ना आसियाना मोर, आशिक आवारा बन गेलो रे गोरिया, तोरे दीवाना बन गेलो। प्रेम से का जो हुआ रही के टाइम का कोनो पता नहीं चललक। इतना जल्दी जल्दी टाइम बीत गेलक और घर पुगते पुगते मोर रात हो गेलक और फेर सुने पड़लक। दिल से धन्यवाद गाइस, ये वीडियो देखे के लिए। अगर तुमने के ये वीडियो तनिकुन भी अच्छा लगला, अपने लाइक, सब्सक्राइब एंड शेयर कर देबा और इसमें दादा के सपोर्ट करते रहबा।